माँ जी के पास। माँ जी, ये अपन सुहाग बटले बाड़ी, तबे तो हम सुहागिन बानी। को पता नहीं कि ये कहा करे तानी? रवा जिनका मुंह में करी का पोतल चाहतानी, आज उनका चलते रावण मुंह जियार बन जे खुदे मरे वाला बाड़ी। ओकरा कम से कम मरे के बदुआ कैंसर बा। अरे तो ये खड़ा खड़ा मुंह का तकता रहे। अरे अकेले जो डॉक्टर भेज दे। अरे कुल जमीन जायदाद ठोक दे बेटा, बाकी हमरा बिटिया के बचा ले बेटा।